कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. गदगच्या रोण अंध विद्यार्थी तर्फे कारवारात मल्लखंब प्रदर्शन. कारवारच्या मित्र समाज मैदानात स्केटिंग रिंकाच्या स्केटिंग क्लब आश्रयाच्या गदग जिल्ह्याच्या रोण तालुक्याच्या हळे अलवडच्या ज्ञानसिंधू अंध विद्यार्थी वसती शाळेच्या विद्यार्थ्याला योग आणि मल्लखंब कसरत पळवण्याची आश्चर्यान चकित झाली घटना कारवारात घडली. गुरुजनांनी सांगितल्या इशाराचेर अंध विद्यार्थ्यांनी कसरत पळवून प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेल्या प्रेक्षकांना टाळे वाजवून या अंध विद्यार्थ्याक प्रोत्साहन दिले. मल्लखंब चढचे धेवचे साहस पळवणाऱ्याक श्वास रोखून रोमांचकारी झालेले विशेष आशिल्ले. या ज्ञानसिंधू अंध शाळेच्या विद्यार्थ्यान राज्य परदेशांतल्यान आणि आंतरराष्ट्रीय अनेक प्रशस्ती आपल्या शाळेच्या नावार घेतल्यात. 2010 ते 2012 सतत 3 वेळा मैसुरात दसरा योग आणि मल्लखंब प्रदर्शन करून दिल्लीत विश्व योग दिन, योग सप्ताह, आंतरराष्ट्रीय योग या शाळे विद्यार्थ्यांनी प्रदर्शन केला. या कार्यक्रमात मुखेल पाहुणे म्हणून मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल ट्रस्टचे मालिक नरेंद्र बाळा देसाई हेमी, तर पाहुणे मित्र समाजाचे प्रेसिडेंट माजी नगरसभा अध्यक्ष नितीन पिकळे, तसेच कर्नाटक टीम रुलर हॉकी स्टिकचे कोच दिलीप हणबर, कारवारचे सेटिंग्स कोच सचिन देसाई, मित्र समाजाचे सगळे मेंबर हेमी हजर आशिल्ले. हो कार्यक्रम हणबर स्टेडियम क्लबच्या वतीन कारवारच्या मित्र समाज मैदानाचेर जालो. या कार्यक्रमाक नरेंद्र बाळा देसाई हेमी 10,000 रुपये, तर हणबर स्केटिंग आणि मित्र समाजा वतीन 25,000 रुपये कार्यक्रमाक मदत केली. तसेच प्रत्येक अंध विद्यार्थ्याक एक बॅग वितरण केले. क्लैप करो होय. ನೋಡ್ರಿ ಎಲ್ಲ ಕಂಬದಾಗ ಎಷ್ಟು ಜನ ಮಾಡ್ತಾರ. क्लैप करो होय. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025.
कारवारच्या ठक्करकर कुटुंबाली देवापरब 7 फेब्रुवारी 2025 कारवारच्या कोळगे हिंगा ठक्करकर कुटुंबीय या कुटुंबाची देवापरब 7 फेब्रुवारी 2025 दिसा असून कोळगे हिंगा गरबय देवस्थानात मोठ्या उमेदीन मनयतले। ल्हानशी ठक्करकर कुटुंबीय कारवारच्या भागाभागात आपापल्या कुटुंबासहित स्थायिक जालात। देवापरबे दिसाक आपापलो मानाचो फाळो देवाक दिवन नित्य नियमान येवन आपली काणीक आणि ठराविक देवस्थानाक हातभार लायतात। या गरबय देवस्थानाचे पुजारी श्री संतोष बुधो ठक्करकर हे मी माहिती दितात, ऐकया। सगळ्यांक नमस्कार। आज हे आमगेली ठक्करकर कुटुंबाले आजचे आमगेली देवापरब आमी वर्सा प्रमाणे आज साजर केले आसा। तशेंच आज ह्या आमगेल्या देवापरबेक जे आमगेले पयलींची कुटुंबीय आज पर्यंत एकांतका सगळे कडेन गेल्ले आसात। कारवार, किन्नर, माजाळी, कोठार, गोडदूर, तशेंच अस्तोडी, थोर्लेबाग, कोडगे आनीक मणकोणजूर सगळे असे सगळे भायर सरीत आसात। जाल्यार ह्या आमगेल्या देवापरबेच्या निमित्यान सगळे आमगेले बांदव कुळावी बांदव येवन घेवन आज हे आमी देवापरबेक सगळे जावन एक कडेन जावन घेवन बऱ्या मजेत आमी उत्सव साजरो करतात। आनी आमगेले कुकडे मारते प्रोग्राम उरता ते सुद्दां आमी सगळे जाण जावन घेवन सगळे जेवण करून सगळे आमी कुळावी वर्सांतल्यान एक वेळा आनी आमगेल्या मार्केटुलेक आमी मेळटात आनी तेजो आनंद आमी सगळे जाण वर्साक ह्या देवापरबेच्या निमित्यान घेतात। तशेंच आमगेले सगळे कुळावी कुटुंब बरें करून रावचे आनी हो बरें करून आमगेलो उत्सव जाते रावचो अशें म्हणून आमी देवा कडेन मागतात। आनी आमगेले खंयचेय न चुकता फाळो बिळो घेवन बायलां भुरगीं सगळ्यांक घेवन आमी तेमी आमगेल्या देवा कडेन येतात आनी आमी सगळे जाण एक जातात। तसोच आमकां देवाचो आशिर्वाद दवरूं म्हणून हीच देवा कडेन विनंती। जगलबेट हिंगा श्री लक्ष्मी देवीलो वार्षिक उत्सव। जगलबेट हिंगा श्री लक्ष्मी देवीलो वार्षिक उत्सव शेनवार 8 फेब्रुवारी 2025 असून त्या निमित्तान सकाळी मानवरल्या हस्तान पूजा, भाविकांक हूट भरचो कार्यक्रम, दनपारा महाप्रसाद, सांजेर 7 वाजताना विशेष कार्यक्रमात ल्हान परालो नाच कार्यक्रम जातलो अशे आयोजका वतीन कळयला। कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड। अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमाक अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मेळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मेळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड। अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो। थांबिल्ल्या ट्रकाक फाटल्यान धडक दिल्ल्यान दुचाकी स्वारालो मृत्यू, बायल गंभीर जखमी। रामनगर गोंय मार्गाच्या 11ली क्रॉसा लागीं महामार्गाचेर थांबिल्ल्या ट्रकाक एक्टिवा दुचाकीन धडक दिल्ल्यान तिनेगाडचो एंथोनी डिलिमा 35 वर्सां हेगेलो मृत्यू जालो आनी तेगेली बायल जस्मिन डिलिमा 32 वर्सां ती गंभीर जखमी जाला। दोगी जावन तिनेगाडचे रहिवासी असून ब्रेस्तारा रात्रीन 7:30 वाजताना घोव बायल तिनेगाडच्यान घर वयतना हो अपघात घडलो। एंथोनी हो विदेशात कामाक आशिल्लो। लग्न जालें तो तेणी गांवांत येवन रामनगर हिंगा बेकरी वेवसाय सुरू केल्लो। ब्रेस्तारा बेकरी बंद करून घर वयतना 11ली क्रॉसा लागीं कृष्णा हॉटेला कडेन थांबील ट्रकाक फाटल्यान दुचाकीची धडक दिल्ल्यान हो अपघात घडलो। स्थानिकान घटनास्थळार भेट दिवन जखमीक फुडल्या उपचाराक रामनगर आरोग्य केंद्रांत व्हरून बेळगांव धाडिले, पण वाटेतच तेगेलो प्राण गेलो। या घटनेची नोंद रामनगर पुलीस ठाण्यात जाला। नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात।
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.